पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जे सदर निसार खोड़े चयो आहे त आइन टोड़वान सां गॾु चूंडुनि में वोट चोरी करण वारा बि मुल्क जा गद्दार आहिनि। उन्हनि ते बि आर्टिकल 6 लागू थियणु घुर्जे। पीपल्स पार्टी सुप्रीम कोर्ट तरफ़ां शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जो अदालती क़त्ल करार ॾियण बाबति रेफरेंस ते फ़ैसिले जे अञा ताईं मुंतज़र आहे। ईअं लॻे ई रहियो आहे त शहीद भुट्टे रेफरेंस केस जो फ़ैसिलो कंहिं दॿाउ जे नतीजे में नथो ॿुधायो वञे। हुन चयो त हू सुप्रीम कोर्ट खां मुतालबो था कनि त शहीद भुट्टो जे फांसीअ जो फ़ैसिलो अदालती क़त्ल करार ॾिनो वञे। आर्ट्स काउंसिल लाड़काणे में शहीद ज़ुल्फ़कार भुट्टो जी 93वीं सालगिरह तक़रीब ख़िताब कंदे निसार खोड़े चयो त उन जे जस्टिस नसीम शाह इहो इतराफ़ कयो हो त शहीद भुट्टो खे फांसी ॾियण वारो फ़ैसिलो ज़बरदस्ती वरितो वियो। इन करे संदसि एतिराफ़ी ॻाल्हि खां पोइ अदालत खे शहीद भुट्टो जे फांसी जे फ़ैसिले खे ग़लति तस्लीम करणु घुर्जे ऐं सदर आसिफ अली ज़रदारी तरफ़ां शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जे क़त्ल बाबति दाख़िल रेफरेंस ते ॿुधणी करे फ़ैसिलो ॾेई तारीख़ में दुरुस्तगी कई वञे। हुन चयो त मुल्क हलाइण हिन नातजुर्बेकार वज़ीर आज़म जे वस जी ॻाल्हि नाहे। जिन्होंने इलेक्शन में बदनामी पैदा की है पाकिस्तान के लिए, एक्चुअली आइन के गद्दार वो है। इसलिए चाहे इलेक्शन कमीशन हो चाहे कोई और हो, हम ये बिल्कुल ठीक कहते हैं कि हमें अपने वोट की इज्जत करवानी है, हमें अपने वोट का बचाव करना है, हमने अपने वोट की अहमियत को तस्लीम कराना है कि असल कुव्वत भुट्टो साहब के कहने के मुताबिक ताकत का सरचश्मा अवाम है। वो असल में मुल्क के मालिक है, वो हैं तो जमहूरियत भी है, वो हैं तो सोशलिज्म भी है, तो इस्लामिक सोशलिज्म भी है। ये सब कुछ जो भी फलसफा था उसका आखिरी नुक्ता था भुट्टो साहब का कि ताकत का सरचश्मा अवाम है। हुन चयो त बलूचिस्तान मच में मज़लूम हज़ारा बरादरी सां एॾो वॾो ज़ुल्म थियो आहे, पर वज़ीर आज़म ग़ाइबु आहे। इन मौक़े ते शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जी 93वीं सालगिरह जो केक पिणु काटियो वियो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk